नमस्कार भाई लोग, गुड मॉर्निंग। कैसन बानी रहो सब। ई वीडियो में हम बताए भोजपुरी के सुपर हिट गायिका अंतरा सिंह प्रियंका जी के बारे में। तो हाँ भाई लोग, ई वीडियो के पूरा देखिए और रउआ सब शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली। ई वीडियो में हम बताए भाई लोग कि अंतरा सिंह जी के एगो बहुत ही बढ़िया बोलबम सॉन्ग आ रहा बा, जौना गाना के नाम रहे लेके कार्तिक गणेश नैहर जाए पिया। इ गाना के गैले बानी अंतरा सिंह प्रियंका जी और इ गाना के लिखले बानी महेश परदेसी जी और इ गाना के म्यूजिक बनैले बानी मनोज आर्यन जी। हम बताए भाई लोग कि गाना बहुत ही बढ़िया अच्छी तरह से बनावल गई रहे और हम बताएब कि गाना अंतरा सिंह प्रियंका जी के RCM म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल गई। तो रउआ सब अगर अंतरा सिंह प्रियंका जी के फैंस बानी तो इ गाना के जरूर सुनी जाके RCM म्यूजिक के चैनल पे और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करी और लाइक कमेंट एवं सब्सक्राइब भी जरूर करी। और जे भी भाई लोग कोनो भी कलाकार, कोनो भी बड़े एक्टर, छोटे गायक के गाना या किसी भी तरह के न्यूज़ जाने खातिर हमरा इस चैनल पे कमेंट करी। हम रउआ सबके वीडियो के माध्यम से बताएब कोई भी सिंगर के बारे में।